हाँ, खड़ी मिर्चा। मिर्ची कम करना रहिस, अत्ती झार हे। ए, तहन नूतन के हाथ ला ओही म बोर देना हे। टूट गिस का गा? त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, हमर ब्लॉग चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। त संगवारी हो, आज हमन आमा टोरे हन, तेला अचार बोरबो कहत हन। त तुम्हर भाभी बनाही अचार, काबर कि ओह अच्छा बनाए जानथे। त चला देखथन कैसे कैसे बनाथे तेला। हमर वीडियो में बने रहिहा संगवारी हो। त संगवारी हो, तुम्हर भाभी जाथे अभी पानी भरे, पानी भर के आही तेकर बाद तहले मसाला बनाए के चालू करबो। अभी चालू नहीं करे का जी? लइका मन देखत हे वीडियो संगवारी हो, भांची अउ हमर विधि करके। देख सकत ह संगवारी हो, ये दे पहली अभी सरसों ला कौलत हे। जल्दी जल्दी कौल, तेकर बाद तहले ये दे सौंफ रखे हन संगवारी हो, तहाँ सौंफ ला भी कौलना हे। एकदम कम रखे ना जी, ज्यादा करके का बनाबे वाला, फुटोना नहीं है ना। जल्दी हो जाए। चट चिट फुटोए वाला नहीं रखना है ना। हाँ, पता है, कौलना रहता तो जल्दी में जल्दी कौलाही। तब तो कैठे कौल होती थी, दो तीन तीन कौल होती। ठीक तो है। चल, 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 मैं उतार। एक और देख लेता है। नहीं लागे मोला, वो देखे मैं। चल। वैसे छू के देखना है, गरम तो हो गए होही। अरे। करा? कर ना, पिसा तो जही ना ओतका। हल्का करना, नमी ओकर भागही। एकदम मिला। हाँ, वही में करबे ना। त संगवारी हो, ये दोनों कौला जाही, तेकर बाद तहाँ ये मन ला दोनों ला लेके मिक्सी में पीसना है, मिर्चा विर्चा सब डाल के। वही में लहसुन ला भी डाल देबो का? लहसुन नहीं डालना। नहीं डालना। चला ठीक है संगवारी हो, लहसुन नहीं डालना, लेकिन अतकीच ला कर देबो। अच्छा से चम्मच चलात रहना, चम्मच नहीं चलाही ना त जल जाही ओहर, त जले वाला खुशबू नहीं मजा आए ना अचार में। भूरा भूरा हो गया। अउ करना थोड़ा सा। फुटाई झन हो, चटपिट फुटना नहीं चाहिए। तो हो तो गए जी, अत्ते तार तो रखे हो, मैं डालते थे। तो करते हैं, कर, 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 एमे। चल, मिर्चा ला, वही में करा। कर, वही में। ये संगवारी हो, लइका मन खेलत हे, विधि ल खेलात हे, दे ओकर बड़े भैया हे। ए दे, टुक टुक। कैसे भांची? अभी ऐसे टुक टुक रहा है। जा जी, कितना कर? करना अपन जतना ते तीखा खाए सकबे। मैं तो अत्ता ल खा। खा लेना तो ओतका ल उसने अचार में काबर डालबो? ठीक है? कम डाल दो। कम डालना, बहुत तीखा रथे। ठीक है। मिर्चा ल कौला संगवारी हो, डेटल टोरेच नहीं है। तो कौल के नहीं टोरे थे। ये दे भांची चूल्हा बेचत हे। चूल्हा लाला। गिर जाही, गिर जाही, मात जाही। ते का करत हस भूमि? मैं तो वीडियो ल देखत हँव कदे। अउ तै का करत हस? मैं कछु नहीं करत हँव। इसमें खेलत हँव। तो देख सकत हव संगवारी हो, एदे मिर्चा कौला गिस ना, हो गे। तो चल भई के, तब एला कर देता, तेकर बाद अब पीसे भी जाना है, थोड़ा ठंडा कर लेबो तेकर बाद। संगवारी हो, हाय, ओकर खरखरात हे। नहीं, नहीं, ऐसे रुक गए। नहीं, तो रुक गए, मैं तो, चल, चल भाई, उलत ना जी, ओतके कम देख तो ताव ला देख के कर। लइका हो ती नहीं आहा। खरखरही। देखा संगवारी हो, सरसों तेल ला अब गरम करत हे। अब गरम होए के बाद में तेकर बाद तहले ओमा मसाला ल झपा देना है, तहले नूतन के हाथ ल ओही में बोर देना है। गरम तेल में। अब जाने, मैं तो लेड़ही च कहत रही। संगवारी हो, तुम्हार भैया जात हेवय बड़े पापा घर पीसे। ये दो। कहाँ बड़ गई मिक्सी हो? ले, मतलब पीसिया। नहीं धर के करिए। हाथ में कर सीधा। हाथ में नहीं बनी। हाथ में काम नहीं, मैं धर, मैं कर। चल कर। ये तो गवाही ना। नहीं गमाए। ये ऐसे करके धीरे धीरे करना, ऐसे ऐसे करके काटना है। अच्छा, अच्छा। ठीक हे। असने करे थे अंतर। बीच में जाना कर, मिल तो जाही सब। तो कामे कर, ठीक तो ले आन, कटोरा ले आन। ज्यादा खड़ी थोड़ी ना हे तो, हाँ। नहीं हे खड़ी, ठीक हे। तो संगवारी हो, हमर तेल भी हो गए, तेल के खुशबू आ गए हे, ये तो बस सरसों। त संगवारी हो, तेल के ठंडा के होत ला मैं थोड़ा एदे विधि गाड़ी ल चला लेथों। हैं? सही टूट गिस का ग? देख सकत ह संगवारी हो एदे। चक्कू दे न, चक्कू। चक्कू लागही? हाँ जी। है? हमला मिर्ची कम करना रहिसे, अत्ती झार हे। ए मत लागत हे, वो खट्टा में जाही तो सब बरोबर हो जाही। देखा संगवारी हो एदे, अब डालत हे। करही छोटे पर जाही जी। देखा संगवारी मन, ये दे मसाला कैसे रथे, तेला बने बनाए मसाला मस्त एकदम उहे तो रथे नहीं गा। ये देख, ये देख, उहुच में देख, सरसों में हाँ, सब रथे, जाना था। ओला थोड़ी ना लगा, ज्यादा नहीं पिसाए, ये देख, दरदरहा हे, उसने उहू दरदरहा हे, अच्छा लगथे दरदरहा। एकदम चिकना रहिथे, ते थोड़ी चिकना नहीं रहे। ये रे, हुल पूरा दरदरहा रखे हैं, ये रे। ज्यादा वह नहीं करें। हाँ, ठीक, ठीक। खसखसा। ठीक है, ठीक। मैं गलती से बैठ पारे थे करे। आधा किलो के है। संगवारी मन ला बता दे तो काय करत हस तेला? ए? हमन तो वीडियो बनात हन जी। वीडियो बनात तो हन। बनात हन बेटू। तुमन का करत हस? तुमन का करत हस संगवारी हो, बतावा। मोर बेटू ल सर्दी आ गे हे, तला आमा ल खात हे। ओ दिन के आमा खाए रही संगवारी हो, तो वही दे आमा लस्सी हो गए मुंह में एकर। नहीं भाई तू? हम खड़ा हो गए संगवारी हो। ए, मस्त खड़े होथस जी तैं संगवारी हो। अउ बताबे तू, अउ क्या कर रही है मोर बेटू ह जी? अब गाड़ी चलाएगी। ओ तो देखा संगवारी हो, मोर बेटू गाड़ी चलात हे। त देखा संगवारी हो, मसाला तो बढ़िया हे, ठंडा हो गिस हे। अरे आमा ल रितोय चालू करत हे, एकर पानी ल नहीं फेंक दे रथे जी। एकर पानी का फेंक, वही में के तो। मैं ओकर बनी हूँ, पानी नहीं रखा है ना, खराब हो पानी जाए। नहीं है ना। ना ही रहा ना गा। आधा ल करन दे ना, आधा ल। और पूरा भर भर चिप चिप ल कर रहे हैं। और पानी रिताबे जी तभेच बनही। पानी नहीं रखे ओकर। पूरा टब भर गया। कर तो। देखा संगवारी हो एदे, साने के चालू करत हे हमर भौजी ह। हैं? कर तो तैं सब सना जाही जी। ओहो, का खुशबू आत हे संगवारी हो, सूंघ सकत ह। हाँ संगवारी हो एदे, हमन भूरा मसाला बनाएन, तेहू ल छींचत हन हल्का हल्का। टेस्ट थोड़ा अउ बढ़ही कके। मैं बैठ के झाड़े थे, बनी गई। संगवारी हो, फिर से देवा मसाला ला डालत हे। एला पहले निकाल। ये मसाला अच्छा, बड़ सुंदर दिखत हे। खुशबू बड़ा मस्त करत हे जी। देखा तो संगवारी हो, हमर मसाला खुशबू मन जमे दिन जी का के आगे। संगवारी हो, देख सकत ह अचार कैसे दिखत हे तेला। अब खाए ल कैसे लागी ते ह पच पहित खाबो। एक ठे ऐसी लाग डाल दो है एमे, पच जही तहले। तुमन मत डालिए तहले। बड़ा गजब दिखत हे। ये दूसरा डब्बा, वो डब्बा भर के पूरा। 10 किलो ज्यादा हो जाही। मोला सोचने लगा। कै किलो के रहिसे डब्बे? नहीं, 10 किलो का डब्बा है। डालडा के डब्बा है ना। पिछले साल ले इसने बोल रहे हैं, ओकर आधा होय रहिस हे। ऐसा तो बढ़िया बात है। ओला अमचूर। ओला छिलबो अउ दू फाली कर देबो बड़े बड़े ला, बीच ला। तो सुखो देबो।